हैदराबाद के टीम के ई दिन देखे के पड़ी। हमके तो मालूमे नहीं रहल है। बाबू ई लोग ऐसे धाराशायी बने लो कि जैसे लागत रहल है कि भूजा छिटा गई। मतलब 10-15 ओवर रुकल ए लोग के लागत रहल है कि पहाड़ तुरंत छीनी हथौड़ी से। उम्मीद रहल है लोग के आज मैच जीतले के, लेकिन मैच ना, ये अपन करेक्टरवे हार गिने लो। एकदम पहिला पे बैठल न लो, एकदम खिसिक के नीचे आ गए लो। तो नमस्कार दोस्तों, हम है किशन सिंह और आप देखत तनी केएस क्रिकेट अड्डा फुल इंफॉर्मेशन हाईलाइट के साथ। और इ लोग चैनल के सब्सक्राइब कर दे रहुआ लोग, काहे कि ऐसे इंफॉर्मेशन एजा मिलत रहेला। तो चलिए स्टार्ट कर जाता। आज के मैच जो रहल है जीटी वर्सेस एसआरएच के रहल है। और ई कुल मैच बाबू इतना तबाही मचौलस हो कि बाबू समय से पहले मैच में खत्म हो गई है। पहला मैच थोड़ा लंबा खींचल, पेनाल्टी लग गई हो, लेकिन पेनाल्टी में ही होला कि एक प्लेयर दायरा के अंदर में लाल जाला और बाउंड्री के पास नहीं रखल जाला। और दूसर का मैच भइले में पेनाल्टी ना ही इहे लोग खत्म हो गई लो। ये तरह आजू मैच रहल है। तो पूरा विस्तार से जानल जाई मैच के, लेकिन ओकर पहले सब्सक्राइब और शेयर जरूर कर दे। तो आई जा स्टार्ट कर जाओ। सबसे पहले हमने के बात करे तनी के गुजरात टाइटन जो पहले बैटिंग कैलस हो और 165 रन के स्कोर खड़ा करके 5 विकेट नुकसान कैलस हो। अब बाबू बढ़िया स्कोर खड़ा नहीं रहल है। लोग के लागत रहल हैदराबाद के तो चुल्लू भर के कमाल बा, 10 ओवर में जीत जाए। लेकिन ओहू के बताए पहले पूरा वीडियो पे बनल रही, ठीक बा। पहले जौन बैटमैन बाटे गुजरात के, ओके पहले एक बार देख लो जा कि का प्रदर्शन रहल है। बाबू शुभम गिल, सॉरी सुदर्शन, साई सुदर्शन 44 गेंद खेल के 61 रन मर रहा, 5 गो चौका, 2 गो छक्का, 138.64 की स्ट्राइक रेट से अपन खाता और सीज कदन है। मतलब 61 रन के शानदार पारी खेलना। और बताना है कि बाबू ऐसे धुआंधार पारी हम खेलत रहे नहीं। रहल बात शुभम गिल के, एज अ कैप्टन 7 गेंद में 5 रन को चौका मरना, 71.43 की स्ट्राइक रेट से। जॉस बटलर 11 गेंद में 7 रन, एगो चौका मरना। यन सिंधु 14 गेना खेल के 22 रन, 3 गो चौका, एगो छक्का मरना। वाशिंगटन सुंदर शानदार प्रदर्शन कैले बने जा, 33 गेना में 50 रन मरले बने, 7 गो चौका, एगो 7 गो चौका, एगो छक्का, 151.52 की स्ट्राइक रेट से खेल के बतौने के बाबू पांचवा छठवा भेजबम से कोनो मतलब नहीं बा। हम अपन स्कोर खड़ा करे के जाने नहीं। बाबू ऑलराउंडर रहूंगा वेस्ट इंडीज के जेसन होल्डर, बाबू 10 गेना में 11 रन मरले ही बने। राहुल तेवतिया 1 गेना खेलले बने, चौका मरले बने। तो गुजरात टाइटंस की जो बैटिंग लाइनअप रहल है, यह रहल है टोटल दमखम मिलो 168 के पहुंचौले बने लो। और काफी खराब स्कोर रहल है हैदराबाद के तरफ से, हैदराबाद के झोली में डालने हैं लोग। हैदराबाद एक कुछ बुझित ना है, लेकिन एगो कहानी में ट्विस्ट बा, वीडियो में बनल रही, बताए कि हैदराबाद के साथे का भइल है कि मैच हारी गइल है। तो रउआ लोग पूरा वीडियो एक बार जरूर देखो। हैदराबाद के टीम के जो बॉलर बने सॉरी, हैदराबाद के टीम के तरफ से जो बॉलर बने वो बॉलर बहुत खतरनाक रहे हैं। लेकिन आज के जो बॉलर खतरनाक भइल बने वो बने यस हुसैन, पी हिंगे और कहल जाए तो पैट कमिंस। ये तीनों लोग विकेट निकलले बा, बाकी लोग के मान के नहीं रहल है। पैट कमिंस 4 ओवर में 20 रन दाने, 1 विकेट निकलना है। नीतीश कुमार रेड्डी 3 ओवर में 27 रन, पी हिंगे 3 ओवर में 17 रन, 2 विकेट। बाबू इहे लड़का है जो फर्स्ट ओपनिंग, फर्स्ट आईपीएल अपन खेल लो, 4 विकेट निकल लो। बहुत खतरनाक, अपन करियर के पहले ही ओवर में 4 विकेट मार के सबके चौंका दले रहो। इहे लड़का ई मलिंगा 4 ओवर में 46 रन। हर बार मलिंगा विकेट निकाल के ले जाला, लेकिन ए बार का भइले बाबू, विकेट इनके नहीं मिलल। काहे नहीं मिलल, ओहू के रीजन बा, 46 रन ही पिटाइल बने। सकीब हुसैन बने बाबू 4 ओवर में 37 रन, 2 विकेट। इहो हुए रहने के पहला मैच खेले रहने और पहला ओवर में पूरा 4 ओवर फेंकले के बाद 4 विकेट निकले रहने। कोई दिन दोनों जाने के पहला मैच रहल पिहिंगे या हुसैन के।
चर विकेट निकाल के अपन नाम रोशन कैने लो। और बताओना लोग कि गांव के खिलाड़ी है के गांव का जज्बा अभिन बा दमखम बा। और गांव के स्टाइल से पूरा प्लेयर लोग के 8 विकेट दोनों जने निकाल के ले लेना लो। ओइ दिन से लोग चटक गइल बा और बॉलिंग हमेशा लोग के टीम में जगह मिलत रहता। ओकर बाद एस कुमार 2 ओवर फेंकले बने, नया बॉलर लेहल गइल बा, 19 रन देले बने। बाकी रहुआ लोग हैदराबाद के टीम के तरफ से का एक्सपेक्ट करत रहनी हो, ई त हमहू के नहीं पता रहल है। काहे कि बाबू हमके यह लागत रहल है कि हैदराबाद के जो टीम बाटे ई छोटा मोटा स्कोर तो यूं ही पार कली, लेकिन ऐसा कोनो बात नहीं रहल है बाबू। काहे कि इतने स्कोरवा इ लोग नहीं खराब को पाइल लो। 86 रन पे ऑल आउट हो गइल मानो लो बाबू, 86 रन पे मात्र 14 ओवर 5 गेना में। ऐसा कबो सोचले नहीं रहनी है जो सात राक्षस के टीम कहल जात रहल है, राक्षस के बानरी सेना कहल जात रहल है। उ बानरी सेना आज एकदम धाराशायी हो गइल बा, जैसे लागत कि खनवे नहीं खेले बना लो। वो तरह के टीम जो धाराशायी होके गिरल बा। अब रउआ लोग बताई कि जोन स्कोर खड़ा करे वाला 270 275 250 से नीचे बतिये नहीं करते रहने को, उ कुल टीम ये 86 पे ऑल आउट हो गइल बने। बाबू ऐसे शर्मिंदगी का बाटे। जौन इनके फैन रहे हैं दिल टूट गइल बा। ये लोग के कोनो मान के नहीं बा। पहला स्थान घेरले रहने हैं लोग, लेकिन पहला स्थान लायक ये लोग बाने लो नहीं। काहे हम कहते हैं वो के कुछ देर में पॉइंट टेबल हम बताए, लेकिन उससे पहले मैं बता दी कि जो प्लेयर अपन बढ़िया सूझबूझ से धागा खोलवले बने लो, वो लोग के तो थोड़ा जानकारी देल जरूरी बा ना। एक बार देख लो जाए कि बैटमैन ये लोग का केले बना लो बाबू, ऊपर से नाम धरत नहीं। अब देख लीजिए जो राक्षस के टीम बा कैसे एकदम ढह गइल बा, बांग्लादेश सेना के ढह गइल बा। टी हेड अभिषेक शर्मा ओपनिंग आइने लो। टी हेड 4 गो गेना रो डिफेंड के लिए बने। रोकले नहीं बने, हम कोई नहीं सकनी रोकले में डिफेंड के लिए बने। गेंदवा के खा के सेट कइले बने तब जाके रुकल बने ओना पे। नहीं तो ई वो तरह मारे न को दुनु कि मारत मारत लोग का हवा ढील कर देते को, लेकिन आ दुनु नहीं चलने को। 4 गेंद में 0 रन 0 बटा सन्नाटा। और रहल बात अभिषेक शर्मा के दुनिया के नंबर 1 बॉलर बैट्समैन के कहल जाला, लेकिन 4 गो इहो डिफेंड को के एगो मरले मन छक्का, स्ट्राइक 150 के बाटे। तो दोनों लोग आइना हेलो आ गइने हेलो, एले से कोनो मतलब नहीं बा। ई आइलन लो पिच जांच है, आ पिच जांच के लोग चल गए हेलो। आ अगला के जाके बताओने हेलो बाबू ठीक ठाक खेलियो, पिच में बहुत नमी बा। आ अगला इने किसान किशन आ ओकर बाद रविंद्र चंद्रन दोनों जन आइने हेलो। इहो लोग एकदम डिफेंड कइने हेलो। एक जने 7 रन, ईशान किशन 7 गेना डिफेंड कइने 11 रन, और 15 गेना डिफेंड के रविंद्र अश्विन ई बाबू रविंद्र चंद्रन 9 रन। इहो लोग अइने हेलो। आ उ तो तनिके मारले हेलो, थोड़ा सा बढ़ के इहो मार दने हेलो। आ इहो डिफेंड करके चल गए हेलो। अगला आइने हैं एच क्लासेन बाबू, 16 गेना खेल के 14 रन इहो मारने हैं। यस अरोड़ा 13 गेना खेल के 16 रन। और नीतीश कुमार रेड्डी 4 गेना खेल के 2 रन। पैट कमिंस 9 गेना खेल के 19 रन। यश कुमार 6 गेना खेल के 4 रन। पी हिंगे 8 गेना में 3 रन। ई मलिंगा 3 गेना में 0 रन। मतलब देखल जाए तो पूरा स्कोर है देखी जा कुछ बटले नहीं बा। ये लोग के खेलने से कोनो मतलब है नहीं बा। ये लोग जूठा आइल खेले, मतलब मनोरंजन करे आइल एक तरह से देख लो जा तो पूरा मनोरंजन करे आइल ये लोग से नहीं मतलब रहल है कि हमनी के टीम जीती की हारी। ना ना ना, हमनी के आज प्रैक्टिस करल जाई, अगला मैच जोन हुई ओसे जीतल जाई। काहे कि ये लोग के भाव बहुत बढ़ गइल रहल है। ये लोग छटत कूदत बनरे नहीं जाके पहला बैठल रहल लो, और ये लोग के मान के नहीं रहल है। और 86 मतलब 86 पे धाराशाही ऑल आउट हो गए ना लोग। और ये लोग के खुद नहीं पता बा कि अपने पैर पे लोग कुल्हाड़ी मारले बना लोग। बाबू नौका जर्सी पहन के गुजरात टाइटंस जैसे उतरल है, हई दिख जा नौका जर्सी जो पहन के उतरल है, एकदम व्हाइट कलर पिंक डिफिनेशन के साथ कलर कॉम्बिनेशन रहल है। आ उतरते हैदराबाद के टीम के जख्मी कर दलस है। काहे कहतनी कि बाबू इ लोग जन बाटे न इ अपन पैर पे कुल्हाड़ी मरले बा। हम तो ये कहब काहे कि इतना शानदार ये लोग के बैटिंग लाइनअप चलत रहले, लेकिन ये लोग के ऐसे मतलब नहीं बा। अब रउआ लोग के एक चीज बताए तनी गुजरात टाइटंस के जोन बॉलर बने ये लोग के प्रदर्शन का बा। मोहम्मद सिराज लो आईपीएल में कोई मेडल नहीं डालत रहा, मेडल डालने हैदराबाद के खिलाफ 3 ओवर फेंकना हो, एगो मेडल डालले बने 11 रन दे के 1 विकेट, एक एक कॉल बाले। दूसरा देखो कसिंगो रबाड़ा 4 ओवर में 28 रन 3 विकेट। तीसर का देखो जेसन होल्डर 4 ओवर में 20 रन
3 विकेट। चौथका देखो प्रसिद्ध कृष्णा इम्पैक्ट प्लेयर के तौर पर बुलावल बाटे और 3 ओवर में 23 रन 2 विकेट। पांचवा देखो रशीद खान 5 गेंद फेंकना है, 3 रन देना है, मतलब पूरा इसे नाइ फेंकवाल गए तब सारा टीम वहां धाराशायी हो गई है, तब वो एगो विकेट ही निकाल लाना है। अब इनके रउआ लोग देखी जा, ये लोग के विकेट के काउंट करल जाए तो 3 3 6 2 8 1 9 10 10 विकेट गिर गई बा, कहाँ से लो बची लो। आ ये लोग के गिरले से वजह से पॉइंट्स टेबल में भी उछाल आयल बा। अब उछाल का आयल बा, एक बार इहो देख लिया जा। जोन जीटी 5वां पे 6वां पे 4था पे कूदत रहल है, वो आज जीत के आज पहला नंबर पे बैठ गई। अब एक बार पॉइंट टेबल के पूरा लाइन पर बता देतनी कि कौन तरह चलता, ठीक बा। गुजरात नंबर 1 पे बा, 12 पारी खेल के 8 गो विन कैलस, 4 गो लॉस कैलस, 16 पॉइंट लेके पहला बैठ गई। आरसीबी दूसरा पे बा, 11 मैच खेल के 7 गो जीत के 4 गो हारल, 14 पॉइंट लेके दूसरा बा। हैदराबाद 12 मैच खेल के 7 गो जीतल, 5 गो हारल, 14 पॉइंट लेके तीसरका बा। पंजाब 11 गो मैच खेल के 6 गो जीतल, 4 गो हारल, 13 पॉइंट्स लेके चौथा बा। पांचवा पे सीएसके बा, 11 मैच खेल के 6 गो जीत के 4 गो हारल, 12 पॉइंट लेके बैठल बा। छठवां पे राजस्थान रॉयल बा, 11 मैच खेल 6 गो जीतल, 5 गो हारल, 12 पॉइंट लेके छठवां बैठल बा। सातवां पे दिल्ली बा, 12 मैच में 5 गो जीतल बा, 7 गो हारल बा, 10 पॉइंट लेके सातवां पे बा। आठवां पे केकेआर बा, 10 गो मैच में 4 गो जीतल, 5 गो हारल, 9 पॉइंट ले ले बा। ओकरे बाद मुंबई एलएसजी, इ लो 9वां 10वां पे गिनबे मत कर जा, इ लो एलिमिनेट हो गइल बानो, मतलब टाटा बाय बाय गुड नाइट ये लोग को हो गइल बा। इ लो जा रो कोका कोला पिए लो, अब बैठ के रूमे में मैच के एंजॉय करे लो, ठीक बा। ये लोग के खत्म, टाटा बाय बाय हो गइल बा, इ लोग अब बाहर हो गइल बा। तो ये लोग के प्रदर्शन के हिसाब से दोनों जाने छटक गए। देखिए मुंबई में गलती नहीं बा, गलती सारा हार्दिक पांड्या को लेकर कल जाता है। एगो अफवाह फैलता है कि जब जब हार्दिक पांड्या खेलत रहे तब तब कुछ ना कुछ गड़बड़ होत रहा है, जन प्लेयर इतना नाइस चीज करते रहे, मार के जीत जाते रहे, एक मारे मुंबई खत्म हो गए। अला चीज के पूछबे न कर जा, नवाबन के टीम जब खेले बा तब बेइज्जती करवले बा, जब खेलले बा तब बेइज्जती करवले बा, ऐसे आगे हम कुछ नहीं बोला, ठीक बा। रउआ लोग के इंफॉर्मेशन कैसन लागल ई जरूर बताए, ठीक बा। और लाइक सब्सक्राइब जरूर ठोक के जाए, काहे कैसन इंफॉर्मेशन हम देते रहने। बाकी कल सेम टाइम पे फिर मिलल जाए बढ़िया मैच के साथ, ठीक बा। और मैच बहुत खतरनाक रही, वो मैच के देखे खातिर रउआ लोग हॉटस्टार पे 6:30 बजे जुड़ जाए, और हमसे जुड़े खातिर 11:30 बजे। आज तो ऑल आउट हो गई तो पहले ही मिल गई है, नहीं तो 11:30 बजे मिलती। तब तक खातिर नमस्कार, गुड नाइट, टाटा बाय बाय।